समस्त को नमस्कार। जय जगन्नाथ। मु पद्मनाभ राउतराय आपण समस्त को आज मोर यही श्रीमद् भागवत महापुराण किसी अध्याय आपण को स्वागत जनाऊँ फ्रेंड्स। तो फ्रेंड्स आपण को एतिक अनुरोध यही भागवत महापुराण को प्रथम शेष पर्यंत देखु कहीं ये श्रीकृष्ण बाल्यचरित कथा भगवान कथा भगवान लीला खेला कथा आपण मैंने जदि यह न शुणे आपण मानकर कौन लाभ हेबना। तो फ्रेंड्स मुझे कहि भगवान सहित लीन हूँ भगवान यही लीला खेला को प्रथम शेष पर्यंत देखु। फ्रेंड्स जो भाई मैंने यही चैनल नुआ अच्छा दयाक गोटे सब्सक्राइब करूँ लाइक करूँ कमेंट करूँ। मु सदा सर्वदा आपण यही भागवत नुआ नुआ अध्याय आपण नहीं आसबि। तो फ्रेंड्स ये भागवत अध्याय पठन करने पूर्व आम टे नारायण को डाकिबा। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। तुम्हें माता जो पिता तुम्हें बंधु सखा तुम्हें वीर्या द्रविण तुम्हें सर्व मम देव देव तुम्हें सर्व मम देव देव तुम्हें सर्व मम देव देव। तो फ्रेंड्स आज आम दशम स्कंदर द्वारिका लीलार यही 77 अध्याय कौन वर्णित अच्छी आम से विषय आज जाना कौन वर्णित अच्छी जय जरासंध वध ये संवाद यही 77 अध्याय वर्णन कराई। तो आम ये भागवत को पढ़ा। सर्वप्रथम शुकोवाच शुक बोलती सुदामने इंद्रप्रस्थरे कादिनी सभार मध्य धर्म सुत संगते घेनी चारि भ्रातु सुसाधु ब्रह्म ऋषि जन ब्राह्मण आदि चारि वर्ण हृदय छंती पूजा भाव स्वज्ञाति संबोधि को बांधव यांको करी सावधान चाहिण कृष्णर वदन सवारी जोड़िबे कर कृष्ण को बोले नूर्पवर भदेव सुन सावधानी स्वयर विधान तोर विभूति देवगण पवित्र परम कारण ताहांकु तोर पाद गते पूजिबी महायज्ञमती एणु मोहर मन छेद करु तु ये यज्ञ संपादन तोर चरण अविरते जे प्राणी चिंते शुद्ध चिते निश्चल चिते करी ध्यान मुखे गुणंती तोर नाम सेवंती उपवास व्रती वेद वचन शास्त्र मती से तोते करंती प्रणाम तू अपवर्गर कारण हे देव देव नर हरि जे तोर पादे सेवा करी सेवार फल जेते लाभ उभय लोके अनुभव ईशा लोकर सम्मुखे तु एवे देखा प्रत्यक्ष जे तोते भले दृढ़ चिते जे अवा नभ जाई तोते एवे नी लोकंकर गति प्रकाश कर दासरथी गुरु संजय सभा मध्य ये लोके देखंतु आनंदे तुझे निर्गुण ब्रह्मसार मित्र इनी नाही तोर ये सर्वभूते तोर वास एणु बोलाऊ समदृश सुख अनुभवे पूर्ण सेवके हेउ सुराद्रुम सेवार अनुरूपे देई एणे तो विपरीत नाही हेमंते धर्मसूत वाणी गोविंद सभा मध्य शुणी अल्पहासे भावग्राही बोलती राजा मुख चाई शुण हो शत्रु कर क्षण ये तोर उत्तम प्रमाण तोहर पुण्य जस वाणी भले भुवन लोक जानी कल्याण वाणी रात्रि अंते सुजने सुमरी बेनिते सुनो ये यज्ञर महिमा अधिक कि देवी उपमा
ऋषि देवता पितृगण हे पुण्य यज्ञ रे तर्पण सुहृद आदि जेते जंतु एणे तांक सुख हेतु समरे सर्व नृपजिणी तु वंश कर हे धरणी सर्व संभार गृहे धर सुखे तु महायज्ञ कर जेते तोहर चारि भात दिगपालंक से जात मुहि दुर्जय सुरासुरे भावे खटिबि तो पयरे एबे तू शुण मो वचन मोर सेवक एते जन ताहांकु इह परलोके तोई न थाई नाना सुखे तेज सौ जिय जस श्री नाना विभूति आदि करी केही न पारे तांकु ऋणी मोर शरण जेते प्राणी देवे न पारंती जाहाकु कि भय मनुष्य राजाकु भावे कहंती व्यास सुत शुण सुमने परखित हेमंते कृष्ण बाणी शुणी आनंदे मने नृपमणि चारि दिगकु चारि भाई प्रेसिले कृष्ण आज्ञा पाई तक्षणे विष्णु तेज राशि बेगे ताहांक देह पशि दिशन्ति विष्णु तेज कांति एवे शुण नरपति दक्षिण दिगे सहदेव तक्षणे पेशिले माधव सृंजय बल संगे देई बोलंती नकुल तू चाहि पश्चिम दिगे तुम्भे उच्चल संगे जेणी नमच बल अर्जुन मुख चाहि हरि बोलंती करे कर धरि उत्तर दिगे जाओ तुही मोर निज भाव होई कई कय बल संगे जेन आनंद चल हे अर्जुन पुण्य नाई वृकोदर बोइले ब्रह्मांड ठाकुर मद्र राजन बल संगे विमंतु चल पूर्व दिगे बोलंती प्रभु नारायण राजन करी निमंत्रण बहन आण चारि भाई यज्ञ संभार संगे लई गोविंद आज्ञा परमाणे गले से राजा निमंत्रण राजन को बले छले किणी धन संपद बेगे आनी धर्मनंदन पास देले कृष्ण को समीपे कहिले पुनः तो शुणी मा गोविंद गर दुर्जय जरासंध ताहाको न पारि योगिनी शुणी हसंती चक्र पाणी राजा करन्ते मन ध्यान तक्षणे जानी भगवान वाक्य सुमरण करी उठिले नारायण भीम अर्जुन तुले हरि तक्षणे विश्वरूप धरि मिशिले जाई गिरिवरे दुर्गम जरासंध सुरे अतिथि बेश तार द्वारे मिलिले भिक्षुक व्यवहारे गृह सधर्म भिक्षु पूजा ब्रह्मण्य जरासंध राजा तार समीपे भगवान सुस्वरे कले समागन क्षत्रिय कुले जात होई छद्मे ब्राह्मण रूप होई कृष्णर वेदनाद शुणी चकित होई नृपमणि मने विचारे जरासुर एत पूर्व विप्रवर मिलिले मोहर नगरे कि समू देवई हारे आज जीवन मोर धन्य उत्तम विप्रे देवी की जान हेमंते माने विचारिला कृष्ण निकटे मिलिला तार बदन चाहि हरि कहती अंजलि प्रसारी श्री भगवान वाच सुनो धार्मिक नृपवर अनेक दूरे आंबर तोर महिमा शुणी करने आमे अहिलु पथ श्रमे तोर कुशल हेउ सुखे मागिबु आमे मुखे संतोषे देबु नृपवर ए धर्मे विलंब न कर तु पुण्यवंत शिरोमणि आमे अहिलु यश शुणी संसार दुखर कारण तितिक्षु बोलंती जे जन तार आदेय किछि नाही दुर्लभ मागिले से देई असाधु बुद्धि जेते नर किबा कार्य ताहांकर न जानी सुख लोभे कर्म करंती पशु भावे विपाके फल विपरीत बोलंती प्रभु गोपीनाथ बादान्य देहि जे बोलाई अदेय वस्तु तार नाही प्राणी कहिते सर्व देहि ताहाकु बोली पुण्य देहि समंदर सिचित जार मित्र होई नाही तार जे प्राणी अनित्य शरीरे निर्मल दश ए संसारे पुण्य पुरुषे जहा गाई ताहा न संजय देह होई निष्फल ताहार जीवन निंदा करंती सर्वजन सुख नाही बेनी लोके जीवन भये दुख शोके पुण्य पुरुष पूर्व काले थिले जे ए मही मंडली जे हरिश्चंद्र महीपति जे रंती देव उचुवृत्ति
শিব নৃপতি ভাগ্যবন্ত বলি যে বিরোচন সুত ব্যাধ কপত আদি যেতে অধ্রুব দেহ ধ্রুব পথে রমিলে পুণ্য ফলে সুখে যশ রহিলা তিনি লোকে। ত্রিশুকোবাচ হেমন্ত কৃষ্ণ বাক্য শুনি বিপ্রভু চাহি নৃপমণি সুর আকৃতি পরিমাণে হস্তকর্ষদন গুণে দেখি କରଇ ବିଚାରଣ ନିଶ୍ଚୟ ନୁହନ୍ତି ବ୍ରାହ୍ମଣ ପୂର୍ବେ ଏହାଙ୍କୁ ଅଛି ଦେଖି ହେମନ୍ତ ମନେ ଉପଲକ୍ଷେ ପୁଣି ବିଚାରେ ସୁଦଚିତେ ଅତିଥି ଲଙ୍ଗିବି କେମନ୍ତେ ବ୍ରାହ୍ମଣ ରୂପେ ହୋଇ ଛନ୍ନ ଯେବେ କ୍ଷତ୍ରିୟ ମାଗେ ଦାନ ଏହାକୁ ନାହିଁ ମୋର ଭ୍ରାନ୍ତି ମୋର ଦ୍ୱାରେ ଏ ଅତିଥି ଏହାକୁ ନିଶ୍ଚୟ ଦେବି ଦାନ ଯେବେ ମାଗିବେ ମୋ ଜୀବନ ବଳିବ ରାଜାର ଯଜ୍ଞ କାଳେ ବିଷ୍ଣୁ ମିଳିଲେ ବିପ୍ର ଚଳେ তিনি চরণে মহি দেলা তাজস সংসারে রহিলা হরি বলো বিষ্ণু আসিলে তার দুঃখ বুঝে অছিদ্র নিত্য সুখ মন্ত্রী বচন ন শুনিলা যেনু তা পূর্বভাগ ଥିଲା ক্ষত্রিয় কুলে জাত হই ব্রাহ্মণ হিতে যে ন রহি ধন জীবন অধিক তার নির্মল যশ নাই তার হেমন্তে করি অনুমান বিক্রমକୁ ବୋଲଇ ବଚନ ভো বিপ্রবরে মাগ দান দেব সত্যম বচন এ ধর্ম বিলম্বন কর মাগিলে দেবী আজ শির শিশুকোবাচ শুণ তাহার সত্যবাণী হসি বলন্তি চক্রপাণী তু পুণ্য যশ রূপমণি আবে তোহর যশ শুনি হইলু দুঃখে দূরপথ যেণু তু পুরুষ মহত আম্ভକୁ দিଅ ଯୁଦ୍ଧ ଦାନ ଅନ୍ୟଥା ନାହିଁ ପ୍ରୟୋଜନ ଅନ୍ୟ ସମରେ ନାହିଁ ସମ ଆମ୍ଭକୁ ଦିଅ ବାହୁ ଯୁଦ୍ଧ ଯେବେ ତ ଇଷ୍ଟ ଧର୍ମ ସତ୍ୟ ଆମେ କହିବୁ ଶୁଣ ତତ୍ତ୍ୱ କ୍ଷତ୍ରିୟ ଜନ୍ମ ଆମ୍ଭେ ତିନି ଏବେ ତୁ ନ ପାରିଲୁ ଚିନି ତା ଶୁଣି ଚକିତ ରାଜନ ଚାହିଁ କରଇ ଅନୁମାନ କିଏ ଗନ୍ଧର୍ବ ବିଦ୍ୟାଧର ମନୁଷ୍ୟ ରାକ୍ଷସ କି ନର ବ୍ରାହ୍ମଣ କାହିଁ ଏତେ ଯେତେ କକସ ଧନୁ ଗୁଣେ ଭୁଜ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷତ୍ରିୟ ତିନି ରୂପ ପୁଣି କହନ୍ତି ପଦ୍ମମୁଖ ଶୁଣ ନୃପତି ଶିରୋମଣି ଆମକୁ ନ ପାରିଲୁ ଚିନି ଦେଖ ଏ ବୀର ଭୂପଦର ବାମିଟି ଅର୍ଜୁନ ଏହାର ଧ୍ୟାଙ୍କ ମାତୃଳର ସୁତ କୃଷ୍ଣ ବସୁଦେବ ସୁତ ଭୂତର ରିପୁ ମହାବଳ ଜିଣିଲି ସପଦେଶ ବେଳ ବେଳେ ଜିଣିଲୁ ମତେ ତୁହି ତା ଶୁଣି କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ଉଚ୍ଚେ ହସିଲା ଜରାସନ୍ଧ ବୋଲଇ ତୁଜେ ବଡ଼ ବନ୍ଧ କୂପେ ବୋଲେଉ କୃଷ୍ଣ ଚାହିଁ ସତ୍ୟ ଯେ କରିଅଛ ମୁହିଁ ସଂଗ୍ରାମେ ମୋହର ଉଚିତ ତୁ ପୁଣି ସମରେ ନିଶ୍ଚିତ ପଳାଇ ଗଲୁ ମୋର ଭଏ ଏବେ ଭଣ୍ଡିଲୁ କୁଟ ମୋହି ମଥୁରା ଛାଡ଼ି ଜଳେ ପଶି ଏବେ ଛଳିଲୁ ମତେ ଆସି ସମୁଦ୍ରେ ପଶିଲୁ ଶରଣ ତୋର ତୁଲେ କାହିଁ ରଣ ଯେ ଅର୍ଜୁନ ସଖା ତୋର ତୁଲ୍ୟ ବୟସ ନୁହେଁ ମୋର ଏହାର ଦେହ ନାହିଁ ବଳେ କାହିଁ ହେବ ମୋର ତୁଲେ ଏ ମୋର ତୁଲ୍ୟ ବଳି ଭୀମ ଏ ଜାଣି ବାହୁ ଯୁଦ୍ଧ ଧର୍ମ ହେମନ୍ତ ବୋଲି କୋପ ଭରେ ବେগে ମିଳିଲା ନିଜ ପୁରେ ହରି ବୋଲ ଲାଇବେନି ଗଦା ହସ୍ତେ ମିଳିଲା କୃଷ୍ଣର ବ୍ରତେ ଗଦା ଏ ଭୀମ ହସ୍ତେ ଦେଲା ସମର କର ତୁ ବଇଲା আপনা গদা হস্তে ধরি রণে কষিলা আগসরি সংগ্রামে ভীম জরাসন্ধ শূন্য দেখন্তি দেববৃন্দ হেমন্তে নিজ বল পাঞ্চি গদা সমরে পঞ্চি রণে দুর্গম বেদি বীর গুরাই করন্তি প্রহার শবদ জেনে ঘড়ঘড়ি শুভই বেনি দেহ পড়ি বাম দক্ষিণে গদা চালি কোপে পিটন্তি ভুজ তোলি সমরে মত গজ প্রায়ে গদা পিটন্তি বেনি দেহে বজ্র শবদে দিগপুরে মাধব গভীর সম্বরে হেমন্তে বেনি গদা তুলি অন্যন্য প্রহারন্তি বলি পিটন্তি ভুজ যুগে বেগে গদায় ভাজি তাঙ্ক অঙ্গে পটি জঙ্ঘন পুর কন্দে ব্রজ শবদ ঘোর নারে ভাজি পড়িলা গদা তলে হস্তিকি জুঝি ঘেনি ডালে সেবেনি গদা যহু গলা অনেক কোপ বুঝিলা মুষ্টি উঞ্চাই মহাকোপে প্রহার করন্তি সম্মুখে শুভই বজ্র ঘড়ঘড়ি পুনি প্রহারন্তি চাপড়ি হেমন্ত বঢ়িলা সংগ্রাম দৈবে বেনি বীর সম নিরতে সমর বঢ়িলা শপথ বিংশ দিন গলা হেমন্তে রজনী প্রবেশ কৃষ্ণ যে থিলে ভীম পাশ কৃষ্ণ বদন ভীম চাহি কহিলা অঙ্গুଳି দেখাই ଏହାକୁ ନ ପାରିବି ମୁହିଁ ଉପାୟ ଥିଲେ କହ ତୁଇ ଭୀମ ବଚନେ ନାରାୟଣ ଚିନ୍ତିଲେ ଜରାର ମରଣ ଜରା ରାକ୍ଷସୀ ଜନ୍ମ କାଳେ ସନ୍ଧାନ କଲା ବେନି ଫାଳେ
ବୋଇଲା ହୁଅ ତୁଅ ଖୟ ଯେ ଜାଣି ପାରିଏ ଉପାୟ ତୋରେ ଚିରିବ ବେନି ଫାଳେ ଖଣ୍ଡେ ଉଡ଼ିବ ତରାଳି ଖଣ୍ଡେ ପଡ଼ିବ ସିନ୍ଧୁ ଜଳେ ଦହିବ ବଡ଼ ବାଉଳି ତେବେ ସେ ତୋର ମରଣ ଏକଥା ଜାଣି ନାରାୟଣ ଭୀମ ଶରଣେ ନରହରି ବିଜୟ ନିଜ ତେଜ ଭରି ଜରାର ମରଣ ଉପାୟ ତୃଣ ଉପାଡ଼ି ଦେବ ରାୟ ଭୀମ ଦେଖାଇ ନରହରି ଚିରିଲେ ବିନିଫାଳ କରି ତକ୍ଷଣ ଚାହିଁ ଦ୍ରୁପଦର ଶପଥ କଲା ମହାଗୁରୁ ଉତାନେ ପଡ଼ିଥିଲା ଭୀମ ଦେହ ବସିଲା ଗୁରୁତମ ଜରାକୁ ପକାଇଲା ତଳେ ତକ୍ଷଣେ ଉଠି ମହାବଳେ ବିଷ୍ଣୁର ତେଜ ଘୋର ନାଦ କରି ଧାଇଁଲା ବେନି ପାଦ ଆକ୍ରୋଶୀ ପାଦେ ପାଦ ମାଡ଼ି ପର ପାଦ ହସ୍ତେ ତାଡ଼ି ଦେଖନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର ବେଗେ ଫାଟିଲା ବଳ ଦ୍ୱାର ହୁଙ୍କାର ନାଦେ ମହାବଳ ତକ୍ଷଣେ କଲା ବେନି ଫାଳ ଦେବେ ତା ଦେଖନ୍ତି ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଖଣ୍ଡେ ପିଙ୍ଗିଲା ଅନ୍ତରିକ୍ଷେ ଆର ଖଣ୍ଡକ ଭୂମି ଗତେ ପଡ଼ିଲା କୃଷ୍ଣର ଅଗ୍ରତେ ଗଜରେ ସନେ ବୃକ୍ଷ ଡାଳେ ଲୀଳାଇ କରିବେ ନିଫାଳେ একই চরণ ভূক্ষণ জঘন কটি পুষ্প স্তন একই ভুজ অংশ ধরি জেনে করতে শির চিরি একই নাসা কুট কর্ণ চক্ষু কপল দেখি জন শুভই হাহাকার বাণী ভীম উঠিলা তাহা শুনি জরাসন্ধর পাদ ধরি বুলাই অন্তরাল করি বড় নলে পকাইলা এমন্তে শত্রু ক্ষয় গলা তক্ষণে পার্থ জগন্নাথ ধইলে ভূপদর হস্ত জয় সবদ নরহরি ভীমকু আলিঙ্গন করি জরাসন্ধর পুত্র আনি নৃপয়াসনে চক্রমণি বসাই নিজ জন মধ্যে কৃষ্ণ সিঞ্চিলে রাজপদে বন্ধনে যেতে রাজা থিলে তাহাଙ୍କୁ কৃষ্ণ সুমরিলে পর্বত দ্রোণী মধ্য গতে গোবিন্দ বীজ পাদ গতে সে হরি চরণ বিশ্বাস শরণ জগন্নাথ দাস ইতি মহাভাগবত মহাপুরাণে পরমহংস সহিত দশম স্কন্ধে রাজ স্বয়ং যজ্ঞারম্ভে জরাসন্ধ বধ নাম সপ্ত সপ্ততিশ অধ্যায়।